ज्वजलपा ले भिंसु तपासापिं, थौं चाहिँ नि का झी लकडाउन जुयाच्वंगु मखु, तर थौं चाहिँ नि एकदम पिने वनेमाःगु ज्या दत। अय्‌जूगुलिं जि चाहिँ पिने वनेत सनागु। भक्तपुरय् चाहिँ ख्वपय् चाहिँ गय् यानाः निषेधाज्ञा जुयाच्वंगु दु स्वये का नि। तपासापिं, पहिला स्कुटर स्टार्ट यायेमाल मखु ला, अले वने का नि। जि चाहिँ फर्स्ट टाइम नेवाः भाषा भ्लग दय्‌केमाः मखु ला, आः दक्वसिनं दय्‌के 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 धाःगुलिं छकः ट्राई चाहिँ याना स्वये का नि। सपोर्ट चाहिँ यानादिसँ नि पासापिं। रेडी जुल पासापिं, वने नि। जि चाहिँ नि लाय्‌कू थ्यन नि, घैगु लाय्‌कू का, ख्वप लाय्‌कू नि थ्व चाहिँ। एकदम सुनसान। थन चाहिँ देगः दय्‌काच्वंगु दु। थ्व चाहिँ एकदम पुरानो स्टाइलं हे दय्‌केत सनाच्वंगु दु। थ्व 72 सालया भुखाय् वये धुनेवं चाहिँ नि थन पुरानो न्हापांगु स्टाइलं हे, शैलीखं हे दय्‌केत सनाच्वंगु खः थ्व चाहिँ नि। थ्व लकडाउन सिधय्‌काः दय्‌के सिधइ जुइ ला धइगु आशा तयाच्वना। एकदम सुनसान दु, तर थन चाहिँ सुनसान, तर बजार लाइनय् चाहिँ नि एकदम, एकदम, एकदम हुल दु। जि चाहिँ थन एटिएमय् वयागु खः। अनि त्वने ला माल, मखु ला पासापिं। थ्व चाहिँ झीगु 55 झ्याल दरबार। अले च्यासिङ मण्डप धाइ ला छु धाइ थुकित चाहिँ नि। थ्व चाहिँ यक्षेश्वर महादेवया देगः। बच्चालाया देगः। थ्व चाहिँ झीगु लाय्‌कू दरबार नि। पासापिं, जि चाहिँ नि थन ख्वप लाय्‌कुलि थ्यन मखु ला, थन हिति छगू न्ह्याबलें खानाच्वंगु खः, तर जिं गुलिसां नं थन क्वय् वयाः चाहिँ नि गुलिसां नं मस्वइनि। थन स्वयादिसँ नि झीगु हिति गुलि बांलाः। स्वयादिसँ सा। थन बुट्टात। झी पूर्वजतय्‌सं गथे यानाः थ्व दय्‌कातल जुइ, इन्जिनियरिङ मब्वंसे हे वय्‌कःपिन्सं चाहिँ नि थथे यानाः एकदम बांलाक हे थज्याःगु कला कौशल क्यनादीगु दु मखु ला। आः झी पुस्तातय्‌सं चाहिँ नि थ्व गुलिया झीसं खया खनी मखुत, थज्याःगु सम्पत्ति एकदमै विश्वलय् हलिमय् ज्वःछि हे गनं मरु थ्व थज्याःगु सम्पत्तियात चाहिँ नि झीसं म्वाकातयेमाः धकाः सम्पदा संरक्षण महाअभियान, अभियान चले यानाच्वंगु दु। गन गन नगरपालिकां नं संरक्षण यानाच्वंगु दु मखु ला। तर थज्याःगु गुलि सम्पदात चाहिँ नि, हितित चाहिँ नि लिकाया वंछ्वयातःगु दु। थज्याःगु चिज धाइगु ला झीसं स्वये दइ मखुत मखु ला। अय्‌जूगुलिं झीसं थज्याःगु हितियात चाहिँ एकदम म्वाकातयेमाः। आः थन वये धुनेवं छकः जिं बुझे जूगु, जिं थुइका तइगु, जिं यादव दाइ वय्‌कलं सय्‌का तइगु खँ चाहिँ नि धाये का नि। थुकित हिति छाय् धाल धाःसा, हि थें महत्त्वपूर्ण तरल पदार्थ चाहिँ नि वइगु जूगुलिं थुकित हिति धयातःगु धाइगु कथं द, झी नेपाल भाषां चाहिँ नि हि धाउ रगत मखु ला, अले ति धाउ तरल पदार्थ। रगत जस्तै महत्त्वपूर्ण तरल पदार्थ बग्ने जुयाः चाहिँ नि थुकियात हिति धयातइगु खः। अले थ्व भगीरथया कहानी ला झी दक्वसिनं स्यू नि सा। तर धार्मिक ग्रन्थ अनुसार चाहिँ नि भगीरथ धाइम्ह चाहिँ नि लः धर्तीखय् हःम्ह, गंगा महारानीयात धर्तीखय् हःम्ह जूगुलिं वय्‌कःयात चाहिँ नि हितिया क्वय् तयातःगु खः, उकिं प्रतीक धकाः। तर इन्जिनियरिङ हिसाबमा चाहिँ नि थ्व हितियात छगू स्टेबलया लागि बेस धकाः चाहिँ नि तयातःगु खः। अले हितिया च्वय् चाहिँ नि यक्व चाहिँ जिं नाराद्यःया मूर्तित खना, तर थन चाहिँ भतिचा डिफ्रेन्ट हे खने दयाच्वंगु दु। मखु ला, आः थ्व छु द्यः धाःगु नं जिं मसिया, भैरव खइ ला धाइगु चाहिँ नि जिगु बिचार, तर खः मखु चाहिँ जिं मसिया। एकदम बांलाः, स्वयादिसँ थनया स्ट्रक्चर स्वयादिसँ। थन चाहिँ निकास दु। आः थन लः वःसा ला थन ला लः बगे जुयाः वनीगु खः, पिहां वनीगु खः, तर थन लः चाहिँ मवः। अय्‌जूसां आः थज्याःगु सम्पदायात चाहिँ झीसं म्वाक तयेमाः, मखु ला। सकसितं जि चाहिँ आः छ्यलया वनेत सनागु, ज्या दक्वं सिधल मखु ला। थनया शिलालेख नं छगू निगू स्वया। आः चाहिँ छ्यलया वनेत हुँ। न्याया वनेसा ला छिकपिन्त क्यने ज्यू खः, छु छु जुयाच्वं थन धकाः। आः जि स्कुटरय् वने। जि चाहिँ आः छ्यलया वनेत हुँ ला। दरबार स्क्वायरय् वयाः थन ज्या नं सिधय्‌कन। एटिएमय् वयागु खः खास चाहिँ नि जि, ज्या सिधय्‌कन। वने कने, छ्यलया वने। थ्व चाहिँ नि देगः दय्‌काच्वंगु जुल। थ्व झीगु दरबार स्क्वायर। टाडाङ। या।